जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। नवरात्रि म जिहां जगह-जगह मां दुर्गा के स्थापना करे जावय, वो ह कोविड-19 के चलत नइ हो पावत हे। लेकिन ये समय म जो माता के दरबार मन म श्रद्धालु मन के जो भीड़ उमड़य, ओहू म विराम लगे हे। कुछ अइसने असर बरमकेला अंचल के देवभूमि देवगांव म घलो देखे ल मिलत हे। इहां मां दुर्गा के स्थापना होए हे, तेन ह ए दरी नइ हो पाए हे। उहें, जन आस्था के केंद्र बने मां तारिणी के दरबार म घलो भक्तजन मन के जो तांता लगय, ओमा विराम लगे हुए हे। लेकिन ये मंदिर म प्रबंधन समिति द्वारा विधि विधान ले जरूर पूजा अर्चना करे जावत हे। बिना समूह म जाए नियम के पालन करत हुए कुछ भक्तजन मन पहुंचत हे, लेकिन अधिकतर मन घर म रहिके मां के पूजा ल करत हे अउ मंदिर समिति ओमन के नाम से जोत जला के मां के पूजा ल संपन्न करात हे। आप मन ल बता दन कि इहां के लोगन के ये मानना हे कि सच्चा मन ले मां तारिणी के दरबार म जो मनोकामना लेके जाथे, ओह जरूर पूरा होथे, जेकर कारण लोगन के यह आस्था के केंद्र हे। मंदिर म मां तारिणी के अलावा अष्टभुजी मां दुर्गा के घलो स्थापना अउ पूजा होथे। माने जाथे कि ये दुर्गा के मूर्ति ह मंदिर के बगल म रहइया परिवार के एक महिला ला सपना म आइस हे, जेकर बाद इहां पर खुदाई के बाद ये मूर्ति ह मिले रहिस हे। अइसन कारण से मां तारिणी के प्रसिद्धि ह अउ विशेषता ह दूर-दूर तक फैलत जाथे, लेकिन कोरोना के कारण ये साल भीड़ नइ करके सादगी ले पूजा अर्चना चलत हे। लोगन अपन आस्था के इजहार घर ले ही करत हे, लेकिन कोरोना के कारण ग्रहण लगे के पीड़ा सबला जरूर हे, लेकिन मां के भक्ति के गूंज देवगांव के घर-घर म गूंजत हे। माँ तारिणी मंदिर में माँ मंगला, दुर्गा और तारिणी के तीनों माँ के पूजा होथे और एमे वर्ष में दो बार नवरात्र किया जाथे, कुंवार के और चैत के, जिनमें घी और तेल के जोत जलाए जाथे, जिनमें आज इस वर्ष बहुत थोड़े दुख के विषय लगत हे कि कोरोना और कोविड-19 के जो बीमारी हे, ओकर राष्ट्रव्यापी होए के कारण और ओकर चरण बढ़त हे, ओकर खातिर इस वर्ष हमर भक्त मन के तांता नी लगिस हे और ओमन अपन घर से ही का कथे सहयोग हमर मंदिर ला करत हें और ओमन के नाम से मंत्र के द्वारा जोत जलाए जात हे और दोनों नवरात्रि में ग्राम के सबके सहयोग से और बाहर के भी सहयोग से मंदिर में धूमधाम से नवरात्रि मनाए जाथे। यहाँ हम सबका धारणा है कि माँ के पीछे जो what वृक्ष है, यहाँ पर माँ स्थापित हुई है, तो इसलिए हम लोग सब लोग मानते हैं कि यहाँ पर चुनरी चढ़ाने से, माँ के नाम से नारियल बांधने से सबकी इच्छा पूरी होती है। यहाँ माँ तारिणी के मंदिर में मंगला, दुर्गा दोनों माँ का भी साथ में पूजा होता है और यहाँ भक्तजन डिस्टेंस बनाकर आते हैं पूजा पाठ करने के लिए। और यहाँ जो भी श्रद्धा भक्ति से नारियल बांधता है what वृक्ष के पीछे, उसका मनोकामना पूर्ण होता है। तारिणी माँ का स्थापना हुआ, उसके बाद सन 2013 में ना दुर्गा माँ आई है। उससे पहले मेरे को स्वप्न में आया था कि मैं सो रही थी रात को और जितना बड़ा मेरा अलमारी है उतनी बड़ी दुर्गा माँ थी। और फिर मेरे स्वप्न में दुर्गा माँ आई, बहुत बड़ी थी। उसके बाद 2-4 दिन हमारे ही कमरा को खुदाई किए, उसके बाद दुर्गा माँ निकली हमारे कमरे से। तो आपको स्वप्न में पता चला था कि इस कमरे के नीचे में माँ का? नहीं, पता नहीं चला था, लेकिन बहुत बड़ी खड़ी थी। उसके बाद 2-4 दिन बाद फिर पता चला, मेरे को स्वप्न आया कि तारिणी माँ के पीछे दुर्गा माँ का पूजा हो रहा है करके, उसको भी स्वप्न में देखी थी। उसके बाद फिर खुदाई किए, तब जाके दुर्गा माँ निकली। अच्छा, तो यहाँ पर आए का आपको आभास हुआ था स्वप्न में कि माँ को खुदाई हाँ, आभास हुआ था ना, मेरे को स्वप्न में आभास हुआ था, हमारे घर में है करके। तो कमरे में खुदाई के बाद माँ के जो है मूर्ति, क्या निकला था वहाँ पर? मूर्ति निकली थी अष्टधातु की, पीतल की, अष्टभुजी दुर्गा माँ। अच्छा, तो उसको यहाँ स्थापित किया? उसको यहाँ मंदिर में स्थापना किए फिर सन 2014 में किए, जनवरी में।